संगवारी हो, देखो मम्मी हा हॉस्पिटल जाय बर बैग तैयार करत हे। देख मम्मी के खुशी के ठिकाना नहीं है भैया, एकदम भारी खुश है मम्मी हा। जय जोहार संगवारी हो, स्वागत है आप मन ला, आप मन के अपन यूट्यूब के चैनल रीना देवांगन में। तो संगवारी हो, सबसे पहली बड़े वाला प्रणाम है और छोटे भाई बहनी मन ला बहुत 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 सारा प्यार। बहुत सारा। हाँ भाई, बहुत सारा। तो सारी मन ला तको एमा के। इतना सारा। हाँ। तो अभी हमन आहान दोपहर में 3 बजे। आज व्लॉग के शुरुआत ना होय नहीं रही संगवारी हो, काबर की ना आज सुबह से ही संगवारी हो, आज व्लॉग व्लॉग नहीं करना है का करके। नहीं। ना, तुरंत छत में चढ़ना चाहिए, ऐसे करके बोल के मोला ले ऐसे। झूठ बोलत हे। हाँ, ना वो तो एक्सपर्ट सुबह में झूठ बोले। संगवारी हो, आज सुबह से ना लाइन है ना गोल हो गए है, और अभी तक देखो ना 3 बज गए है, पर लाइन है आए के नाम नहीं लेते। और ऊपर से गर्मी, मौसम के चेंज वेंज होना, एकदम हालत पस्त असन लगत है आज गर्मी में देखे। एक तो प्रेगनेंसी में इतना ज़्यादा गर्मी लगथे मोला ना, हद पार लगथे। ए, तुतरू बजाते दे। पते हाँ, मतलब यहाँ एसी लगे करके, अच्छा तू पर। कम से कम थोड़ा बहुत हवा मिल जी करके आ हूँ। प्राकृतिक हवा ले बर आ हूँ बोल, समझे? हाव गा, हाव। बजान तुतरुल तोर। ए रानी हाँस देना वो, मीठ कस बोली मा बोल देना। नहीं आए गाना गावत, हाँ। रिकॉर्डिंग करत हूँ। गाना मन एकदम। तो नहीं कर हूँ। वायरल कर देबे ते मोला। कर तो कर हूँ, काहे बे? चड्डा वायरल हो जाबे तो बहुत बड़ी बात है। एक बार ना जब पूछे रहे ना कि आप मन कौन कौन गांव में रहिथो, आप मन कमेंट करके बताओ करके। हाँ। इतना झन संगवारी मन ह कमेंट करके बता है, इतना झन संगवारी मन कमेंट करके बता है कि कमेंट ह पूरा भर गए है। मतलब पूरा प्रॉपर पता लग चुके हैं हाँ। कि आप मन ह छत्तीसगढ़ के ही नहीं, पूरा बाहर से भी देखा था। भारत से देखते हैं हमन ला। भारत से नहीं देखी तो का नेपाल से देखी तो हाँ, ना? मतलब कि छत्तीसगढ़ के संगवारी, मतलब मिनिमम आउट हेमन से भी देखा थे, बिहार से, उड़ीसा से। 80% छत्तीसगढ़ से हेबे, हाँ। और बाकी 20% बाहर बाहर से भी देखा थे। तो आप मन में आहे ना, वो हिसाब से लगिस मोला। हाँ, तो आप मन हमर वीडियो में मया दुलार देत हो, इतना दूर दूर से हमर वीडियो ला देखत हो, है ना, सब्सक्राइब भी करे हो, पता है। ओकर लिए बहुत बहुत धन्यवाद दिल से। हाँ, और इसने ही हमर वीडियो ला एक दूसरे के पास में भी शेयर करे करो। और संगवारी मन से एक और बात है। हाँ। का बात है बता, सोच। हाँ। सोच ना। हाँ, बता ना। हमर संगवारी मन ला हाँ। फूफा के का बोलथे, हाँ, गुजरे के बाद में हमन ह बोले रहन कि सबो संगवारी मन ला एक बार ओम शांति जरूर लिख दूँ करके। तो बहुत झन संगवारी मन ह लिखिस हे। और ओकर आत्मा के शांति के लिए एक प्रार्थना भी करिस होही अपन मन में, और ओकरे लिए ओम शांति लिखिस होही। ओकर लिए दिल से धन्यवाद, जो हमर फूफा के लिए, आत्मा के शांति के लिए अपन कीमती समय निकाल के एक कमेंट लिखे, वही हमर लिए बहुत है। और ये बहुत ज्यादा डिमोटिवेशन होइस, एला हंसवा हंसवा के भी एला हंसवाना जरूरी संगवारी हो, एकर कारण एकर का बताऊं, अभी एला बहुत ज्यादा जरूरी हंसाना। हाँ, ये पर्रा लाल जाथू ना, एक धूप निकले है ना, तो ये हो जी। ओ हीरोइन, मोबाइल में पकड़ डर मला ते भग जाबे। बरी लाल जाथू। अच्छा, जा जल्दी ला, जल्दी ला। कभी कभी अच्छा काम भी कर लेते हैं। तो संगवारी हो, आज और बरी तो कल जोर के बने हैं, लेकिन देखो आज फिर से धूप तो आए नहीं है, तब बोले रख देता नहीं यहाँ पास, हवा पड़ के कम से कम सूखी। पानी ह गिर जी, एकदम कोना ही ऊपर में। पानी बस नहीं गिरना चाहिए। तो कैसे? कहाँ तो लेगे पर कोना ही। मैं आ जाऊँ लेगे बस। मैं नहीं चढ़ सकूँ बार बार ऊपर नीचे। ऐसे थोड़ा थोड़ा सूख गया, ऐसे लगा थे। ये देखो संगवारी। खाली के बाद आंधी खाली। अभी हम संगवारी हम बोला थे कि बहुत बड़े बड़े जन हेबे करके बरी है। बोला थे दमदरहा बरी हरे करके। ये बस में ना इसने दिखथे। ए, अभी एक साइज ला देखो, जब बना रहिस तक कितना बड़े जन रहिस हे, अभी कितना छोटे हो गए। अभी और छोटे हो ये हैं। अपन जितना प्रॉपर साइज होथे ना, उतने बड़े आगे। कैसे? नहीं। उतने बड़े तो रहिथे, इतने बड़े अदौरी बरी है, इतने बड़े रहिथे। ओ बरी मन ह रहिथे बड़े बड़े। मन गोटी असन भी बनाथे। हाँ? हम तो अतने बड़े खान, जब भी खान तब भी। नहीं तो एदे मन ना थोड़ा सा बड़े बना दे ना मम्मी हा। ये की सो ये इसने बनथे, ये अतका बड़ बड़ साइज के बनथे। तो ज्यादा बड़े नहीं है, मीडियम साइज के समझ जाए, है ना? तो नाखून ला काट लेबे, राक्षस बरोबर दिखत हे। ए, नौकरी तोला लगा हूँ मैं, हाँ, ते अपन नौकरी ते हाँ पूरा नहीं कर सकता, मैं का कर सकता हूँ? नाखून ला देखा, जैसे से दलिद्दर कस दिखा तो संगवारी हो, मोर नाखून काटे के जिम्मेदारी एला दिए हो, एला दिए हो। गजब पेमेंट हवे। अरे यार, ते छिलका काबर खावत हस? देखो संगवारी हो, छिलका छिलका वाला खाथे, बाकी फल ला नहीं खाए। एला फेंकबे कैसे? वो दे बचे तेन ला। वही ला फेंकबे ओला, हाँ। विचित्र प्राणी है, विचित्र प्राणी। एला दे ना, एला। मैं नहीं देने वाला। संगवारी हो, अभी मिर्चा ला खावत हन, बाद में देखबे। चल ना, हमेशा तो असने बोलथस। करथस तू तो। करथस ते, हाँ। नहीं करा। हो गे शाम और तुलसी माता म दिया अगरबत्ती लग चुके हे। यो, अभी आहे मोर भाई हे, देखो पहली ले बतात हे ना तो एकदम फुल स्माइल करत हे, मतलब वीडियो में काली जुहर मैं आने वाला हूँ कि। जय जोहार। ए जी, आज बाबू ह बिना बोले आज जय जोहार कहाथे। बोले ल पड़थे, हाँ। छत्तीसगढ़िया ब्लॉगर पास। हाँ, बिल्कुल सही बात। हाँ। तो संगवारी हो, भाई ह आहे फूफा जी के ओकर शोक पत्र है ना, वो कार्ड ला देख लिया है घर में, ताकि पापा ह वहाँ गे तो जरूर रहिसे, पर बहुत रात में आइस ना 10 बजे, तो वो कार्ड ला ओमन दे नहीं पाइसे, ओकर कारण वो आहे। तो अभी एकर नाश्ता पानी चलत। चल बता, तोर बहिनी का बना है नाश्ता में? ये चाउमीन, ये यिप्पी है रे। वाह, चाउमीन बना है बोले जी, भुला गे हो, पता है। तो ओकर भांटो है ना, अभी का है, मतलब हैंडसम नहीं दिखत है ना, अनगतार दिखत है, लजरहा, तेकरे कारण नहीं आवत है। थोड़ा से देखबे, थोड़ा से स्मार्ट हो जी ना, कंघी वंघी कर ली, फैशन वैशन मार ली, ओकर बाद वो वीडियो में आही। फेयर एंड हैंडसम लगाए। वो देख, हका सारा बता दिस के फेयर हैंडसम लगाल गे है। और कंघी करे गे है ना बाबू? आय? ते है ना? लिपस्टिक। लिपस्टिक तको लगाथे। मैं हाँ हो गया हूँ तैयार। हाँ, हाँ, कैसे लगा तुम कमेंट करके मत बताओ। एकदम बेकार, एकदम बेकार। तो नाश्ता पानी चलत है सारा के। तोर नहीं चलत है, तोर ऊपर तो रख देले होगा। साला साहिबा। दोनों जन पर मैं बना। ओ दे, हमरे घर आज नहीं बनाओ बोलत है, देखा था? यही बना खवात है मतलब भैया। हाँ। तो रुक दिन रे, खाना तको बना देबे, कैसे जी? ओ। दिन घर से भेजवा। मतलब मोर बहिनी ला ज्यादा तकलीफ मत बने करके ना, ये हम खुदे बनाई, सब खुदे खावत है। हाँ। कैसे? थोड़े बार जावत है तो। ता कुछ बोलना चाहत हस? नहीं मम्मी, जहाँ सोने टाइम। अरे। त सारा ल बिदाई देवत हूँ, मतलब बैंड कैसे? बजा बजा के बिदाई दूंगा। आओ, आवे ने। आओ। बाय बाय। और हीरोइन क्या कर रही है? बूता कर रही हूँ, बूता। बूता कर रही है? काम नहीं कर रही है? हाँ, हम छत्तीसगढ़ी आदमी बूता कर संगा काम नहीं करे। हाँ? छत्तीसगढ़िया मन के पार कोई नहीं पा सके, वो सुने हो। मोर पार ते नहीं पा सका। हम छत्तीसगढ़िया हरन रे भाई रे, कोदो, कोदो बासी संग म हमन खाथन, ऐसे कुछ बोलत। खा सकते। जिमी कांदा लावे जी, काले जुआ। जिमी कांदा। जिमी कांदा खाबे? नहीं खाऊं। जिमी कांदा खाना मना है, जिमी कांदा याद करता है। वो कमेंट में पता चलिस ना, संगवारी मन बोलिस कि नहीं खाए। हाँ, तो हो गया ना, पता लग गया ना। कैसे? त मंगात कर हस। एकदम अच्छा लगथे। खासकर दिवाली के दिन खाबे ना पूड़ी वाला, ये सब लगथे। ओहो। असम वाले मन लगाथे जी। त मैं असम वाले हरों। छत्तीसगढ़िया हरस। अगर अच्छा। पूरा बाल के टेस्ट बिगाड़ देता है। हाँ, चलो मनो। ओवर स्मार्ट। मम्मी? या। का करस मम्मी? मम्मी, ये बैग ला देख के अपना समझ आ गई होही का करत है। का करस मम्मी? ए दे बैग ला तैयार करके रख देथों बेटा, कतका टाइम समय घड़ी आही ते कोई नहीं जाने। हाँ, सही बात है। तेकर सेती अपन तैयारी करके रख देथों। तो देखो संगवारी हो, मम्मी ह बैग में हाथ टॉवेल वावेल ला धर के रखे भैया। घर में छोटे मोटे तैयारी करके रखत हस ना मैं? हाँ। ये सब तैयारी मतलब अभी से करके रखबे तो समय दिक्कत नहीं होही। ठीक करत हस। हड़बड़बाजी मत हो करके। कुछ भी चीजें मतलब भूलन मत करके। हाँ, अभी एमा बहुत से चीज पैकिंग होही, मतलब कुछ भी चीज मतलब याद आ जाही ते कर जाबे किसे में। अते एक्सपीरियंस वाले हरस में। त संगवारी हो, देखो मम्मी हा हॉस्पिटल जाय बर बैग तैयार करत हे। तो मम्मी के बैग हो गए है रेडी। चल जाबो मम्मी। चल। तू ही लेके नाचू। चल। देख, मम्मी के खुशी के ठिकाना नहीं है भैया, एकदम भारी खुश है मम्मी ह एकदम। और सब चीज ला ना पहली पहली करत है, सब चीज पहली पहली। देख, हमर बैग भी पहले से तैयार हो गए, और बेबी के लिए कपड़ा भी लेवा गे, ओला नहीं देखाहूँ आप मन ला, जोड़ डरे त काला देखाहूँ, वो बैग में रखे हो। हाँ। ओ, बाद में गिफ्ट करही। हाँ। वही दिन देखबे। दिन देखबे। त बेबी आए के बाद। बेबी के कपड़ा भी लेके ला डरिस और धो भी डरिस ओला, काबर के नवा कपड़ा नहीं पहनाए करके। कैसे मम्मी? हाँ। और धो के ओला बैग में भी रेडी कर डरिस कि बाद में मोला तकलीफ मत पड़े, वो दिन बढ़िया एकदम फ्री रहो और जो काम है तेन ला कर सको, ऐसे करके ना मम्मी? हाँ, काम ला सराहूँ तभे तो फ्री रहूँ। हमन घर में सिर्फ चार सदस्य हवन, त तेकरे कारण ही हमन ह ना छोटे-छोटे काम ला करे के कोशिश करत हन कि अगर जेन समय वक्त आए ना, वो समय सहूलियत बने, सहूलियत बने ना मम्मी? हाँ, हड़बड़ी मत होए, कुछ चीज छूटे ना। और जेकर घर में बड़े फैमिली है, वो मन तो भाई आराम से वही दिन कर सकत है, जेन दिन समय आवत ना, तेने दिन कर सकत है। कि भाई चार बहुत बड़े फैमिली है, तो एक झन आदमी होती भाई, एक झन आदमी होती भाई, हमारे यहाँ कौन है? हमारे यहाँ सिर्फ यही बस ला करना है, मम्मी बस ला, एक के झन के करना है, तेरे कारण पहले पहले से करत है। अब आप मन मतलब कमेंट करके भी बोल देते ना संगवारी हो, एक हम बतावा लगत है कि कैसे पहले पहले से करत करके। यही कारण हरे हमर घर में सदस्य बहुत कम हेबे, सिर्फ चार झन बस हन। ये तो खुदे अपन अपन माड़े रही है। अब मैं हा तो हो सकथे एती एती भी बिजी रहूँ, पापा दुकान में, दुकान में तो एक झन ना पापा बिजी च रही है, और सिर्फ मम्मी बस बच गए हमर घर में, है ना मम्मी? हाँ। तो मम्मी ऊपर ज्यादा भार मत पड़े करके वो अपन थोड़ा थोड़ा काम ला निपटा के रखत है। हाँ, हाँ, वही बात। सही करत है, नहीं करत है, एला अपन कमेंट करके बताओ संगवारी हो, काबर कि जानत हो जोन आ जाथे, जेकर यहाँ आगे होई ये मतलब नौबत, मतलब ये वाले है ना, जेकर यहाँ आगे होई ये वाला परिस्थिति, मतलब हाँ। समय होई, समय परिस्थिति, समय बड़ा बलवान बोलथे नहीं। ओमा समझ सकथे। हाँ, ओमा समझ सकथे कि हाँ, सही करत करके। नवा मेहमान बस के, नवा मेहमान बस के। इंतजार करत हन। हाँ, भारी इंतजार करत, मम्मी सबसे ज्यादा इंतजार करत भाई। अरे, इंतजार अरे। नहीं होवत हे। वाह, पापा हा सपना देखत तेला नहीं बतावत। अब पापा हा तको सपना में आथे बोलथे भैया। ऐसे सपना तो मोला भी आगे है, लेकिन किसे कर सपना ऐसे आथे, काबर के हमन कुछ सोचथन ना, जोन सोचथन वही हा आ भी जाथे लगथे मोला सपना में, ऐसे मोर मानना है ना। ध्यान में रखे रहो। अगर ध्यान में रखे रहिबे ना तो सपना में भी आ जाथे संगवारी हो। ध्यान उड़ा जा रहे थे, तो सपना में दिख जाथे। संगवारी हो, फाइनली खाना पीना हो गए। आज की वीडियो बस अतने दूर तक रहिस हे। वीडियो पसंद आ गई होही तो लाइक कर दो और कमेंट करके जरूर बताओ कैसे लगिस वीडियो हा, है ना? और चैनल में नवा हूँ ना तो चैनल ला सब्सक्राइब करके जाहू। और वीडियो ला पहली बार देखा हूँ ना तब सब्सक्राइब करके जाहू। सब्सक्राइब करे बर झन भुलाओ भाई, सब्सक्राइब करे बर भुला जाथो, ऐसने लगथे मोला। तो फिर से मिलबो हमन एक नया व्लॉग के साथ में, तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़, शुभ रात्रि, गुड नाइट, बाय बाय। कुछ नहीं, कुछ नहीं।